ठंडा मौसम तो हो गया। ये रामबिको तो बरसै ना, बेरा नी के करके छोड़ेगा, वो टम टम लाग ज्या सै। फसल का नाश सै बस। इब तो पहुंचेगी, आ गया घर। चल रे भाई, बूंद्यां का टेम हो रहा है। हाँ, खेत में मार हो जाएगा फिर तो। बुआ, राम राम। राम राम बेटा। नीता। भाभी, राम राम। राम राम। न्यू बरसात में कुकर, मैं भी न्यू करूँ, यो बादल कुकर गरड़ गरड़ करे, मन्ने के बेरा तेरी बुआ आवे है। तू बुआ फोन तो कर देती, अड्डा तो बिठा जांदा तेरे ताईं। अरे के फोन करना था, वो शमशेर वाला छोरा आओ था, हाँ। वो बिठा ले आया। अरे ये बूंद तो इबे आण लाग गी है। चाणचक एकदम किस तरह? फिर के बात, अपणा घर ना आण खातर बाट देखणी पड़ेगी। घर तो तेरा ही है अनीता, फिर बूंद्यां में क्यों आई, भीतरां नै हो ले इब। हम तो खेत में जावां थे। खेत में? और? तो इसा मौसम में के करोगे भाभी खेत में? थोड़ा सा तूड़ा पड़ा था, वो ढक के आवां, आ जा इब तो। फिर रविंद्र ढक आवैगा? ना, तो हमें जावांगे माँ बेटा। अच्छा। ले, न्यू कहा करे अनीता, बुआ आवे, आंधी ले आवे, म्हारे तो मींह ले आई सै, चोखा आराम बरसेगा, ठंड हो जाएगी। तो अच्छी बात सै, फसल बढ़िया हो जाएगी भाभी। ओ माँ, चला भी चलना, हाँ, वो तूड़ा ढक आवां, मेरी भाभी ने कह दे, बुआ खातर चा बना देगी। हाँ, तू बहू पै चा बनवा के पी ले, हम ये गए, ये आए, भीजेगा ना, किसे काम का कोनी। तो भाभी, बूंद तो देख जोर की आ ए गई, आऊँ भी, मैं किमे काम आई थी। बता के काम आई थी? ठीक ठाक तो सै, के नणदोई गेल लड़ के आई सै? ना, लड़ लुड़ के कोना आई। के बेरा मुंह तो इसा हो रहा, देखिए रे, तेरी बुआ इसी आई है, जणू बिटोड़ा दे के आई सै। तो आंधी आ गई थी राह में, अर मुंह तो के बदल्या थोड़ी जा भाभी, शकल तो बता इसी फिर, होगी। के बात सै? किमे पीसां की जरूरत सै। बुआ, राम राम। राम राम बेटा। ठीक सै बुआ? हाँ। चा बना दे तेरी बुआ खातर। तो बना दूंगी चा, दो बात मैं भी कर लूँ बुआ तै। हाँ। इसे तो नणद वगी वहां के आए थे, इन बालकां ने वा ईंट गिरवा ली घेर में, एक कोठड़ा घालणा, भैंस ले आवांगे। अर खात्ते में आए थे, गेहूं बेचे ने भी कई दिन हो गए। इब के वाणा करे तू? वाणा तो किम्मे कोन्या, इसे पै ले राखे थे, अर वो रोज छड़दम तारै सै। फिर नणद फोन कर देंदी, रविंद्र आला पे कर देंदी, इस बहू आला फोन पे फोन कर देंदी, किसे का ले दे ही कराए, न्यू कुकर चाणचक एकदम तो पीसे ना बने। फिर मन्ने सोची ले, फसल बेची है तो पीसे तो पावेंगे, अर फोन के मखा मिल भी आइए अर ले भी आइए। नणद। कोई बात ना, फिर मैं डट जाऊंगी, इसी न्यू थोड़ी माजे जाऊंगी। जमींदारियां का देख, फसल पे रुपया आवे हैं, अर जिब्बे न्यू सोचे, कोई जमींदार ब्याह करेगा तो न्यू सोचेगा, इब का दाणियां पाछे ब्याह करांगे, कोई मकान बनावेगा तो न्यू सोचेगा, दाणियां पाछे मकान बनावांगे, अर कोई किमे भाई डांगर ढोर खरीदेगा या कोई प्लाट जमीन खरीदेगा तो न्यू सोचे भाई इब किमे फसल आ जाएंगे, हाँ। अर किमे ठा लेंगे। हमने न्यू सोची, इब कल दो कोठड़े घाले, एक तूड़ी का अर एक डांगरियां का। ठीक है भाभी, वाही बात सै। अबकी तो सारे ये सोचे हैं, आंट लग गए, जिद्दे बेरा पाट्या करे है, रिश्तेदारां का अर अपण्यां का। इसी माड़ी माड़ी बात क्यों करे नणद? तेरे भाई है कोनी? हम तो सां, जो बात सै वा बता, कै रुपये चाहिए तने? मन्ने तो 1.5-2 लाख रुपये तो चाहिए। 1.5 तो ले राख्या है और ब्याज भी तो ले गया, कई साल हो गए। फिर म्हारा नणदोई कोनी करता किमे ले दे? वो के लेण देण करा था, कदे 5 रुपया की चीज ल्यावा है घर में, सारा सब किमे मन्ने ही करणा पड़ा है। खेती खाती तो करदा ही होगा थोड़ी बहुत। बेरा कोनी भाभी करे है, वारे टोटे बराबर राखी जा है। जे इतना ही खुला हाथ हो ना भाभी, तो थारे पे क्यां तै मांगण आऊँ थी मैं। नणद, पीसा तो इब म्हारे भी हाथ में कोनी। अर इब के, इब तो 12 महीने पाछे फसल आओगी ना, जिब होगी, साडू के आवे पीसे। सामने तो कदे तो बाजरा हो सै, अर कदे सीटियां में जाम जा सै। ठीक सै भाभी, मेरे नाम के तो कदे होए कोनी, थारे तो थामी सारे काम काढो सो, मन्ने मांग लिए तो सै कोनी भी। न्यू करो फिर, मन्ने मेरा हिस्सा दे दो। के बोलण लाग रही है? डट जा एक बार, भाई ने ड्यूटी पर तै आ जाण दे, फिर बात करांगे। अर जे बुआ जमीन में हिस्सा मांगा है तो देणा पड़ेगा। अरे, अरे के हक सै मेरा? माँ, कुछ नहीं बोलना। ठीक सै बुआ, हो जा थारा काम, चल अपने खेत में जावां फिर एक बार। भाभी, चा बण गई, ल्या दे बुआ ने। के बात है? आया हूँ जमा किमे सोच विचार में लाग रही है, के चल रहा है दिमाग में? के बताऊं, या बुआ आ रही है ना, राजी खुशी में ना आ रही। राजी खुशी मना रही, के बात? बात के है, जमीन में हिस्सा लेण आ रही है। जमीन में हिस्सा? पागल होगी के, इसका दिमाग चाल लिया? अरे इतना ही होया करे घरक्यां का कि भाई ब्याह दे, थ्या दे, बात चूचक पीली, के खर्चा कोनी। तो वाए मैं सोचण लाग रही हूँ, छोरी का हिस्से का मतलब के आ गया, नू बता दो ना। आगे पीलिया ना देणा, छूछक ना करणा, के कितने भात ना भरणा, कितने वाणे हैं। अरे बुआ तो सही थी कि दिमाग में ये विचार आए कित तै, किमे बात होई है के? बात तो किमे ना होई, सीधी आई थी, बस चा पाणी भी ना पिया, माँ के आगे इन्ने बातां का जिक्रा कर दिया। अरे एक बात बताओ, रुपया कित तै साध भी दे, जमीन में हिस्सा मांगण लाग रही है वा। तो फिर कोई बात ना स्याणी, इसमें टेंशन लेने की कौन सी बात है? खामखा ही भड़क लेके बैठ गई। अपने तो बड्डे बैठे हैं इब्बे, माँ है घर में, सारी देखभाल, देख रेख, जो लेना देना है उसका हाथ में है। वो जो फैसला लेवेंगे वो अपन मंजूर है। अर के बात होगी, बुआ ए तो है, अपना कौन है, ले जाएगी जमीन, अपने किमे घाटा होगा के? टेंशन आली तो बात ए है। अरे ठीक है, माँ ने तो आपके ऊपर छोड़ दी, और मान लो जमीन में हिस्सा ले भी गई ना, तो भूल जाओ यो म्हारे कोई बुआ है। यार, बावली बात नहीं करे यार दे, ये रिश्ते भूलने के ना होंदे, खून के रिश्ते होया करें। तो बात है ना सोचती, कौन सा मतलब हो गया? तो फिर क्यों टेंशन ले रही है? न्यू कहा रे, नीत के गेल्या बरकत होया करे, जिसी नीत होगी उसी बरकत हो जाएगी। अर आपां तो नाटण दे रहे, बस घणी सोच विचार में मत पड़े, भसड़ मत पाले। कोई रोटी टूका बना राख्या हो तो दे दे, मन्ने भूख लाग रही है, साबे दिन का तो मैं थक रहा हूँ, मान देता रहे, भूंडा मुँह देख्या मन्ने। ल्याऊं। बुआ के या दिमाग में क्या है एकदम? हाँ बेबे, बोल, किस तरह बुलाया? भाई, मैं मेरे नाम की जमीन बेचूं हूँ। पहल तो सै तेरी, ना नू कह देगा, कुणबे नै छोड़ गी नै, बाहर क्यां तै बेच दी। बेबे, बात तो तेरी ठीक सै, पर नू कुकर ले लूँगा, भाभी कड़े है रे? आड़े है, बात तो मैं करण लाग रही हूँ, जमीन मेरी, तो भाभी का के काम? बेबे, काम हो सै, नू जमीन नहीं ली जाया करती। तड़के बड्डा भाई सै वो। तो मैं भाई का हक थोड़ी बेचूं हूँ, मैं तो अपना बेचूं हूँ। हक तो तू तेरा बेचे है, तैं तो उड़े चली जाएगी, उड़े तो हमने रहना है दोनों भाइयां ने। तू पीसे दे के लेवेगा जमीन, नू थोड़ी है फ्री में लेण लाग रहा है। चाचा, कोई बात ना, जिसा बुआ ने ठीक लगे, उसा राजी हैं हम तो। अर इस जमीन की बात तो के छाती पर धर के ले जावांगे, अक्सर जो कर बुआ कहे ना मान लेंगे। भाई, तेरी बात तो ठीक सै, पर मन्ने तो ठीक कोनी लगता यो काम है। चाचा, ये ठीक गलत की हम थोड़ी बता सकां, हम तो बालक हां। हाँ, बस बुआ ने कह दी, पहले रुपये कह दी, पहले रुपये लेवा। जे थारा भाई जिंदा हुंदा, या के जमीन मांगे? इब म्हारे कट्ठ्यां मड़ा के देख ली बेटी, ये दो जवाक इनकानी तो देख ले। माँ, ऊपर वाला बैठा है, देखण लाग रहा है, बतेरा अपना दस नवाई कमाई का काम चल रहा है, काम करने लाग रहे तेरे बालक। और भाई का नाम लेण लाग रही, जब मेरा भाई होंदा ना, तो इतनी बाट ना दिखावे, रुपये भी गधे सी मारे छाती में, ले बेबे चाहिए है तो, और बता कितने चाहिए तने? ए बुआ, शांत हो जा, क्यों छो मारी है? हम कुण सा नाटां हां? तेरा हाथ में रुपये औलाद होंगी, उसे के खून होंगे। माँ, तम कुछ ना बोलो, बस बुआ का हिस्सा दे के फारिग करो। भाई। राम राम। राम राम। राम राम। हाँ, मैं आड़ा। हाँ, मन्ने बता, तू मेरे घर चल एक बार। क्यों? क्या हो गया? वो मेरे लिए ब्याह रही है, और वो न्यू कह मेरा हक चाहिए मन्ने। फूफा, ये बात तो होंदी रहेगी। आए हो आंदे भाजण की लाग गे, किमे चाह पाणी पी लो। जी ठीक है छोरा, पहले मारे सो चाह पाणी तो पी लो। सिल्लू जी, कड़े की चाह पाणी, उड़े छोरी ने घर में रोला कर राख्या है, न्यू कहे साइड दी ले मेरी भाभी ने, और मेरी जमीन दे मने, चल। उसकी क्यां की जमीन, उसका क्या हक बना है? किसी बात करे है, उस घर में जन्म को ले रखे उसने। फिर जन्म ले रखा है तो? सही कहो है ननदोई जी, हक तो वा भी लेवेगी जिस तरह आप लेओ। अरे के बात बुआ, इब अपन ऊपर बात आई तो इतना बुरा लग गया। हम थोड़ी नाटां हां, हम तो जब के कहण लाग रहे, तने 1 बजे बांध कही थी कि मेरा हिस्सा दे दो, चाहे मन्ने रुपये दे दो। देख बुआ, रुपये तो म्हारे धोरे सै नहीं, यो हिस्सा तेरे ती ना जब नाटे ना इब नाटे। अरे फिर उसने मांग लिया तो के फांसी आ गई? वा भी लेके जाओगी, वा भी तो उस घर की छोरी होगी। एक काम और करिए ननद, अपना हिस्सा ले जा, पर छोरे ने ब्याह ना, जब न्यू बाट देखिए, वो जमीन आले घास की भरोटी पाड़ के वा ए ओढ़िए चुंदड़ी की जगह, मेरे छोरे हाथ भरे नहीं आवेंगे। ना माँ। ना माँ। इसे संस्कार कोनी दे रखे मेरे बाबू ने। जमीन भले ही ले जा बुआ, पर भात छूछक में दिक्कत ना लिए बुआ, सब ताप के खड़े पावांगे। बेटा, बुआ एक जमीन बेच के ना जांदी, अपना पीहर बेच के जा सै। माँ। एक मिनट जी, मेरी भी तो सुनो। म्हारे घर में राड़ हो रही है, स्याणी झोला ठा अर चाल साइड दी, तगाजा करे, आगै नै हो। डट जा स्याणा। डट जा बोल्या। पहले इस घर की राड़ तो बुझा दूं, जो मन्नै लगाई है। बेबे, राड़ के बुझाणी सै? तेरा हक तो उरे पैदा होई सै, तेरा हक सै, तन्नै देण लाग रही है। अर बुआ। ना भाई। एक बार अपना घर का रोला समझा ले। हाँ। जमीन या तो तेरी कित्ते नहीं गई, जो डबरका होगी ना, तू एक बार कागज ले आइए, कड़ै साइन करने, हमने बता दिए। अर बुआ, हम म्हारे किसे तरह से पीछे ना हटां, तन्नै ल्यावां भी के, बुलावां भी के, अर थारे पहुंचांगे। बेटा। देख, इसे छोरे मिलेंगे। मैं तो न्यू सोच्या करदी, मेरा पीहर छूट गया भाई मरया पाछे, अर एक पड़ोसन ने अपना हक ले लिया। वा बोली कि जब भाई ना है तो तेरा के है उड़ै, तू भी हक ले ले। बस उसकी सीख में आके ना। उस पड़ोसन का नाम और बता दे सिल्लू जी, आप जाणो उसने, मैं बताऊंगा। हैं, वो बल्ला होगी, उसके ये काम सैं पतिये पाणे। एक बात था, नहाण खाण की कमी थी घर में, क्यां की होणी थी तू? उरै नै, तन्नै शर्म कोनी आई? आड़ै झोला ठा के आई, ये तो छोरे ने मेरे को फोन कर दिया, ना तो बेगन करे। ठीक हो। मेरी बात सुन, जमीन लेके उरै तै मेरे घर निपट जाएगी, किते और ठिकाणा टोह लिए। ना जी, न्यू नहीं कहा। ना जी, गलत बात कोनी। आज जमीन थारै मांगण आई है, तड़कै जमीन मेरे तै, या तो रीत चाल जाएगी। हाँ बेबे, तन्नै कह दी, बोले भाई मर गया, वो कोनी कहा बोले मूल तै ब्याज प्यारा हो। भाई ये तो कहा था, ये भतीजे तेरे। हम के कहे कोनी? ना, तेरा एक भाई का, तेरे दो दो भतीजे रहे। हैं? और फिर हम भी तो तेरे भाई हैं। ठीक है भाई, भाभी, मन्नै माफ कर दो। ननद, इतने बड़े बोल ना बोले, इस तै तो लाठी लेके सिर में मार दे। हम तेरे सीधा कोथली ना नाटे हों, बाहर तिवार नहीं गए हों, तू नहीं आई तो भी ये छोरे गए हैं। और हम भी आवांगे, आगे भी आवांगे। और मेरी बात सुन, जब तन्नै जमीन चाहिए तो उरे रह जा, और नहीं जमीन चाहिए तो मेरे गैल रह। बस फूफा। स्याणा, मन्नै किमे ना चाहिए, बस मेरा पीहर चाहिए। ना चाहिए तो आ जा। ठीक सै रिश्तेदार। बुआ आ रही है, चार दिन डट जाण दो। कोई बात कोनी, इसके तो आगी समझ में। तीन तक बांधांगे कि मैं। इनने तो और समझा दे। राम राम जी सारयां नै। पहले तो बहुत बढ़िया बात है जी, जाया करो, जमीन ले आया करो, कोई बात कोनी। क्यों पीर में चाहिए के तमने, किमे चाहिए तो कोनी। आजकल तो रीत चाल पड़ी, अब पीर की जमीन ल्याओ और गाड़ी कढवाओ, सारा कुणबा उसमें बैठ के जाओ, और किते न किते एक्सीडेंट होया, कुणबा घाणी हो जाए, और कुणबा घाणी होया करे। जो पीर की जमीन लेके आओगा ना, कोई बीरबानी आ जियो, रे मैं न्यू तो कहंदा कोनी, अक बस सारयां का घणखरयां का नाश होंदे देखे हमने। अपनी कमाई तै काम चलेगा, अपना कमा के खाओ और अपनी एक नेक नीति तै रह जाओ, कोई घाटा कोनी आवे ना। और नहीं तो आखिरी में न्यू रोना पड़ेगा, जो अनीता जी अपना कैरेक्टर निभा रही थी। अपना मन में न्यू ना सोचो कि बुआ का आना जाना खत्म हो जाए, क्योंकि भतीजा तै पहले बुआ पैदा हो सै इस घर में, और बुआ का सबतै पहले हक हो सै, तो अपना हक किते ना जावे। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।